सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब दिन के साथे रातों में फहरावल जा सकऽ हे तिरंगा। तिरंगा अब खादी के अलावे पॉलिस्टर के भी हो सकऽ हे। नियम में कैल गेलक हे बदलाव। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के खास मंत्री पार्थ चटर्जी पर ईडी कसल शिकंजा। 26 घंटा के पूछताछ के बाद उनकरा गिरफ्तार कर लेवल गेल। संसद में राष्ट्रपति रामनाथ कोविंद के विदाई समारोह आयोजित कैल गेल। एसआईटी आउ एटीएस संयुक्त रूप से कर रहल हे पीएफआई मॉडल मामला में संदिग्ध सभे के तलाश। एकरा लेल बिहार के 11 जिला में कैल गेलक हे छापेमारी। कांग्रेसी सभे आरोप लगैलका हे कि स्मृति ईरानी के बेटी गोवा में गैर कानूनी ढंग से चला रहल हे अवैध बार। स्मृति ईरानी कहलन कि उनकर बेटी कॉलेज में पढ़ाई कर रहल हे। समस्तीपुर जूट मिल में लटकल ताला, मजदूर सभे गेलन हड़ताल पर। मधुबनी के जगतपुर बैरिया टोला में भतीजा चचा के चाकू गोद के कर देलक हत्या। जमुई के जंगल में भेटायल नक्सली सामान, पुलिस बंकर भी ध्वस्त करे के कर रहलन हे दावा। रूस यूक्रेन के बीच लड़ाई 150 दिन के बाद भी जारी है। दुनिया के 74 देश में फैल चुकल है मंकी पॉक्स। 16,000 आदमी एकरा से है संक्रमित। श्रीलंकाई राष्ट्रपति और प्रधानमंत्री के आवास से हजारों कलाकृति गायब हो गया। पाकिस्तान के पंजाब प्रांत में पीएम शहनवाज के बेटा हामजा बनलन मुख्यमंत्री। पूर्व सांसद भागवती देवी के मनावल गेल 20वीं पुण्यतिथि। बिंदी यादव के मनावल गेल दोसर का पुण्यतिथि। हिंदुस्तानी आवाम मोर्चा सेकुलर के 7वां स्थापना दिवस आज बोध गया में मनावल जा रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 413 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। भारत वेस्ट इंडीज के पहिलका वनडे मैच हरा दिलक है। दोसर का वनडे में इंग्लैंड दक्षिण अफ्रीका के 118 रन से हरौलक। महिला यूरो कप के सेमीफाइनल में बेल्जियम के हरा के स्वीडन पहुंच गया। मैक लॉन्धलिन विश्व रिकॉर्ड के साथ जीतलक 400 मीटर के बाधा दौड़। भारत के नीरज चोपड़ा जीतलक सिल्वर मेडल। 19 बच्छर बाद भेटायल एथलेटिक्स में भारत के मेडल। जहां तक मौसम का सवाल है, पटना समेत आउ कैकन जिला में आज बरस सका है पानी। कोरोना संक्रमण के संख्या भी बढ़ रहा है, इलेल मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।